नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं हरव रामफल साहू अउ आप मन देखत हवा हमर आपके अपन चैनल रामफल साहू CG 21। तो आवव, आप जम्मो दर्शक मन के हमर ये चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज हमन गोठ बात करबो सुश्री रंजीता पटेल जी से, जेन ह हमर गांव के स्कूल म जेन हे, शिक्षा दान करे बर आथे। यहाँ जेन हे टीचर के कमी हे, ए कारण जेन हे, ए ह अपन अमूल्य समय निकाल के जेन हे बच्चा मन ला जेन हे देथे। तो संगवारी हो, हम ज्यादा देरी न करके गोठ बात के सिलसिला ला शुरू करथन अउ जानथन कि ये दीदी कोन हरे, कहाँ के रहइया हे अउ ये ह, एखर सोच का हे, बच्चा मन ला लेके ये ह का सोचथे, एखर दृष्टि का हे, ये सब ला पूरा विस्तार से जानबो। अउ ये ह कौन से कक्षा ला पढ़ाथे, एला पूरा विस्तार से जानबो। एखर ले पहिली जेन ये चैनल म नया होहा, वो ये चैनल ला सब्सक्राइब कर देहा अउ बेल आइकन बटन ला घलो चालू कर देहा, ताकि आगे अवइया वीडियो आप ला सबले पहिली देखे बर मिलय। तो संगवारी हो, अंत तक ये वीडियो म बने रहा। तो आवा संगवारी हो, हमन चलथन। नमस्कार दीदी। नमस्कार भैया। कैसे हो? बढ़िया। तो दीदी, हम सबसे पहले आप मन के नाम जानना चाहबो, आप मन कहाँ के रहने वाला हो? मोर नाम रंजीता पटेल हे अउ मैं हा उरई कछार के रहइया हूँ। बहुत बढ़िया दीदी। तो दीदी, आप मन यहाँ पढ़ाए बर आथव? हाँ, मैं हा यहाँ पढ़ाए बर आथव। अपन थोड़ा बहुत समय निकलथे तेन ला लइका मन ला दे ला आथव, काहे के यहाँ शिक्षक कम हेवय, एखर नाम से मैं हा पढ़ाए ला आ जथव। मतलब शिक्षक के कमी हे कहे जाए। हाँ। मतलब यहाँ कहाँ तक के पढ़ाई होथे? यहाँ उरई कछार के स्कूल म फिलहाल कक्षा पहली से पांचवी तक हवय। हाँ, हाँ, अउ टीचर कितना हे? टीचर अभी फिलहाल तीन झने हेवय। तीन झने मतलब प्रधान पाठक सहित तीन झने हे? हव। कहे के मतलब हे संगवारी हो कि मतलब यहाँ जेन हे कक्षा पहली से पांचवी तक पढ़ाई होथे, कक्षा पहली से पांचवी मतलब कम से कम पांच टीचर की यहाँ आवश्यकता है। और यहाँ की दर्जन संख्या कितना है? 120। मतलब संगवारी हो, यहाँ के जेन दर्जन संख्या है, वो है 120 जने है, लेकिन यहाँ टीचर कितना है? सिर्फ तीन जने। अउ नियमतः यहाँ कक्षा पहली से पांचवी तक पढ़ाई होथे, ओ हिसाब से यहाँ टीचर की संख्या कम से कम पाँच होना चाहिए। लेकिन आप सब ला पता है कि हमर छत्तीसगढ़ में सभी जगह जेन हे टीचर की जेन हे कमी हवय। और ये एक सरकारी स्कूल है, सरकारी स्कूल के हिसाब से आप देख सकते हो, यहाँ पे एक नोनी पढ़ा रही है, है ना। और इस स्कूल देखो, ये जो है, हेलो बच्चों, कैसे हो? गुड मॉर्निंग सभी को, एवरीबॉडी सिट डाउन। कैसे हो जी? कौन सा क्लास है जी ये? कक्षा 3, क्लास 3। ठीक, गुड गुड। कक्षा 3 की एक, है ना, क्लास 3 की एक वो है। तो आप देख सकते हो, ये सरकारी स्कूल के होने के बाद भी इतना मॉडलिंग तरीके से, मतलब, यहाँ पढ़ाई होता है, देख सकते हो संगवारी, एकदम मॉडल तरीके से यहाँ पढ़ाई होता है। तो मानना पड़ेगा, यहाँ पे देखो, डॉक्टर राधा कृष्ण सर्वपल्ली का क्या लगा हुआ है यहाँ पे, एक पोस्टर लगा हुआ है। शिक्षक दिवस आप लोग मनाते हो 5 सितंबर जो है, इसी के आधार पे मनाते हैं, इसी के जन्मदिन के रूप में। यहाँ पे एक टीचर पढ़ा रहे हैं, बहुत ही सुंदर तरीके से। आप लोगों को पहले बताया हूँ कि ये टीचर की कमी है, लेकिन इस वजह से क्लास खाली है। काबर कि हम लगभग 115 दर्जन संख्या है, लेकिन टीचर कितना है? सिर्फ तीन। तो क्या करें, क्लास तेरी मेरी कहानी। तो संगवारी हो, आज का ब्लॉग इतना ही। तो ज़्यादा से ज़्यादा आप मन, बहुत ही सुंदर तरीके से बनाया गया है स्कूल का लोकेशन, आप देख सकते हो। जय हिंद दोस्तों, फिर मिलेंगे कल नए वीडियो के साथ।